Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सियावर रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। गुरुवर्य नामदेव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तो आजेरो कार्यक्रम हमारे फुफा शामराव प्रताप राठोड वेणूर वत पंढरीपुरीन जाताणी वते त्यारबाद दरवर्षी मामदा करत छ, तो दरवर्षी प्रमाण यही वर्षी हाव। ओ पांडुरंगेर वारी करताणी ओ मामदार निमित्तेती कार्यक्रम जमो। हा। आणि वो कार्यक्रमेन आए हुए हरिभक्त परायण राजूदास महाराज सावरगावकर, हा। हमारे तुकाराम महाराज पांगरीकर, वसेच आपणे नगरी में हरिभक्त परायण रोहिदास महाराज हमारे काका, हा। आणि से भाविक भक्त श्रोतागण सेवेन आत उपस्थित छ, ओर बदल शेरो धन्यवाद। साधू संत के बाबा, नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ। लक्ष्मी वल्लभ तया जवळी। तो खरोच जो नित्य नेमेती जो कार्य चलावच, हाव नी। भगवान वोर घर पाणी भरच। हाडू साधू संतेर केणू छ, म कोनी केरो। हाव। लक्ष्मी वल्लभ तया जवळी। हाव नी। ओरकन लक्ष्मी वोर घरे मै वास करच। हा। परंतु नित्य नेम पंढरपुरेर वारी। हाव। हो, कोण एके ठिकाणी के, काई के लागे, पंढरीचा वारकरी, वारी न चुकू दे हारी। हा। पछ अट्टहासेती दरवर्षी पंढरपुरेर वारी घडी चाय अन वतेती आताणी आयर बाद, हा। ई पांडुरंगेर निमित्तेती, भजनेर निमित्तेती हमनेन ओ मामदारो कार्यक्रम घडी चाय, अतरा हमारा फुफारो अट्टहास शेवटे ताणी पांडुरंग परमात्मा चलाव, अशी ईश्वर चरणी प्रार्थना करताणी चालू भजने सुरुवात करू छु। बड़ी लगन से आए हैं इस दुनिया में, दुनिया में, बड़ी लगन से आए हैं इस दुनिया में, गाएंगे हरि नाम। आप श्रोता पंडित माए बाप भगवान जैसे बैठे, सबको मेरा प्रणाम। पंढरीनाथ भगवान की जय। हे नारद देवेरो देव। अरे नारद देवेरो देव। बाबा। देह देवेरो देवळ। हा। येन माही बार रेधो निर्मळ। वा, वा। ताले पर ताल तीन ताल, वो तिसरी तालेम नंदलाल। हा। ऊ नंदलाल कररो कमाल आणि रात दन वजारो ढोल। वा, वा। अशा पद्धतीरो आपणे ई ताल छ, तीन ताल छ, तिन्ही तालेर माई, हा, ऊ भगवान परमात्मा, चैतन्य परमात्मा वास करछ। हा, होय। आणि रातन दन ढोल वजारो छ राजू। हा, हो। आणि ऊ जे दन ढोल वजारो बंद पड जाय, हा, वो दन आपणो कार्यक्रम संप जाय। संप जाय। वरे करता, हा, आशो पवित्र परमात्मा, माझिया बळे मी नाही बोलत सखा, भगवंत वाचा त्याची। तम हमेन सेन बोलायरो काम, हाव, वरो छ करताणी गणपतीन शब्दरूपी वंदन करताणी चालू विषय सुरुवात करा। हा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। हा, हा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। अशा पद्धतीरो सारी काम आपणे बुद्धीन चालना देरो काम ओ पवित्र परमात्मारो छ। करताणी आजेरो भजन ओ पांडुरंग परमात्माड विनंती करेर छ की हे प्रभु, हा, हमार वारी मत चुके द नी संसारे माई हमनेन, हा, साधु संतेर सेवा घडे द, सेवा घडे द। करताणी ए नामेरी महिमा आगत भारी, तरगे जीव हजारी दयाळू देवा, ए तरगे जीव हजारी रे। हे नामेरी महिमा आगत भारी, हे तरगे जीव हजारी दयाळू देवा। ए वालिया कोळी ब्रह्महत्यारी, वोन तार लिदो मुरारी रे। वा वा। ए रामायण जापो सात कोटी भारी। हे रामायण जापो सात कोटी भारी। जन वाल्मीक बणो अवतारी रे। वा वा। हो, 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 हो। नामेरी महिमा अगाध भारी, एम तरगे जीव हजारी। वाल्या कोळी ब्रह्म हत्यारी, ओन तार लिदो मुरारी। वाल्या कोळी घणो पापी वेतो करन कच, परंतु वो पापी वाल्यान सुद्धा भगवान परमात्मा वो पापे माईती निवृत्त करनाको। कहा? वाल्या वेतो तो वाल्यारो वाल्मीक वेगो। सात रांजण पापेती भरो, ऊ वाल्या सुद्धा आज पुराणेर माई जसो भगवानेरो चरित्र ऊ लखनाको, वसो भगवानेन वागणू लागो। हा, रामायण छापो सात कोटी भारी, जन वाल्मीक बणो अवतारी। वो भगवान परमात्मा नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र। तो जो भगवानेरो नाम अट्टहासेती गावछ, आत्मचिंतने माईती गावछ, भगवान परमात्मा ओर पापेर होळी बाळछ मेरे सज्जनो। हाव, म मनेती कोनी केरो, साधु संत के, तृण अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी। भगवानेरो नाम एक वणा लेती, विठ्ठल नामे वाजविता टाळी। महापातके झाली होळी. पापेर सुद्धा होळी बळछ, परंतु वसो नाम लेवाळो चावछ। भगवानेरो नाम, हो, अति उत्तम छ मेरे सज्जनो। हा, उत्तम सार, उत्तम गती, नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार, उत्तम गती। करताणी ये चालू भजने पर संजय शामराव राठोड हमारे भेनोई सामती मंडळीन 51 रुपये दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात वरे करता, ए नामे बिना आपणे मनख्यान जीवन तरणु उपाय छेनी करता के लागे। ध्रुव तरगो, बिभीषण तरगो। अरे ध्रुव तरगो, बिभीषण तरगो। ओ तरगी मीराबाई रे। वा वा। कबीर कमल उजी सावंत माळी। कबीर कमल सावंत माळी। वो हरिचंद तारा राणी रे। वा वा। हे गुरु ईश्वर सिंग नाम लेरो। कबीर कमाल ऊ सावत्या माळी, ओन तार लिदो मुरारी। गुरु ईश्वर सिंग बापू केरो, तू घटेम दर्शन लेरो। हो, नामेर महिमा गात भारी, एम तरगे जीव हजारी। अश पद्धतीती जे लोक तरन चलेगे, करिया करके देख, पीछे फिर के देख, करने वाले का घर देख। सो भगवानेरो नाम लिदे, भगवानेर अट्ट प्राण जाय लेकिन वतन न जाय। हो, साधु संत आसो भगवानेर भक्ती किदे, जीव चलेगो तो चाले, परंतु भगवानेर भक्ती छोडे कोनी, कारण आज उनरो अजर नाम छ। हो, पछ आपण भी असो काहीतरी कार्य करिया, तो आपणो भी काहीतरी नाम रिये महाराज। नी तो, आणि आपणो तो उद्धार वच कोनी को, परंतु साधु संत के सोपा साधन छ। सकळास येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिनामे। अंगाडी जमानेम कच काका, मोठे मोठे वनेर माई लोक जाव, आ वनेर दाडी पगेन पूच जाव, आतरी दाडी जटा वधाडन वो वनेर माई जातानी दर्या खोऱ्या रामगुरु बाबा आपण देखे, जप कत किदो नांगर ताशेर माई। म्हणजे नांगर ताशेम जत वाघ सिंह रेते ते, वसी जागे पर वो जातानी आयुष्य घाल दिने, जप तप किदे जना उनून देव मळो। पण साधु संत के लागे, हम मनेती कोनी केरे, कलियुगेर माई। कलियुगेर माई, जसो कॅम्प्युटरेर जमाना होगो राजू महाराज। अंगाडी कती जर एखादी काही घटना वेगी तो लोक सायकले पर ठेपो दियन जाते ते। अब एक दिल्लीरो फोन गल्लीर माई एक मिनिटेम खबर लागच। वसो सोपा साधन, सिस्टम जर सोपा हेगी, वसो भगवान भी सोपा हेगो, साधु संत के लागे। आपण सोपा कोनी किदे, सोपा कोण किदो? संत। हा, निर्गुणे माईती सगुणेर माई लातानी आपणेन आता, हा, घेई घे, काई के लागे? हा, ब्रह्मरसेरो पाणा आपणेन आत लातानी परा दिने मेरे सज्जनो। निर्गुण निराकार भगवान सगुण साकारेर माई आवगो न ओन साधु संत हरिपाठेर माई के। नर अथवा नारी, हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। एक ठिकाणी के, सकळास येथे आहे अधिकार। कलियुगी उद्धार हरी नामे। मनख्यारो फक्त नामेती उद्धार छ, जप तप करेर काही काम छेनी, परंतु नाम ले सारू सुद्धा आपणेन फुरसत लागच, आपणेन वेळ लागच। कोनी काही, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। आपणेन सारी वात छ, परंतु भगवानेर नाम ले सारू वेळ कमी छ आणि वो कमी वेळेर माई आपण भगवानेर नाम ला आणि आपण जीवनेर मुक्ती मळाला। नुकती तो कती मळ जाय, नुकती कत मळेनी, नुकती कती मळच। पण नुकतीम अन मुक्तीम जरसेको फरक छ। हा, नामेम जरसेको फरक छ, पण आंग जान देखे तो मोटो फलटण छ। नुकती आपणेन सवार भी मळ जाय, पण मुक्ती मळेवाळ छेनी। मुक्ती जेन मळायेर छ, ओन काई करणू लागे? विठुराया रे, तारे बिना झूठी छ मारी काया रे। विठुराया रे, तारे बिना झूठी छ मारी काया रे। देवराया रे, तारे बिना झूठी छ मारी काया रे। घर मळो उसरा वधार। बिन कमी करो शणगार। काई किया रे तारे देवराया रे, तारे क्षणभंगुर छेनी भरोसो। आज आछो सवारेरो कसो। काई किया रे तारे सेवा भाया रे तारे। कच्ची माटीरो घडो शरीरा। काळ घाल मेलो ए बघेरा। कत रिया रे तारे। विठुराया हो तारे। आहो, क्षणभंगुर छेनी भरोसो। आज आछो सवारेर कसो, काई किया रे तारे बिना झूठी छ मारी काया। महाराज, आज ठीक छ पण सवार काई आयवाळो छ आपणेन कळेवाळ छेनी। ओरे करता काई के लागे, कच्ची माटीरो घडो शरीर, काळ घाल मेलो ए पघेर, कू बचिया रे तारे बिना झूठी छ मारी काया। पछ आपणे पर काळ टपकन छ, पछ एर मुंडे माईती कू काई बचिया करतानी चालू विषय पर वसंत चव्हाण हमारे काका सामती 21 रुपया आणि अर्जुन राठोड, हमारे अर्जुन भ्या सामती सुद्धा 51 रुपये दिनो। धन्यवाद, धन्यवाद। ओनून भी सेवा भायार आशीर्वाद। आणि ओनूर साथोसाथ ताराचंद किशन राठोड हमारे ताराचंद भाऊ सामती मंडळीन 101 रुपये दिनो। धन्यवाद, धन्यवाद। कारण केर छा, ए घर म्हाळो उसना वधार, मालक करे लागो भार, गदरिया रे धारे। सेवा भाया रे धारे। हे दासा केरो धन्य देवराया। मळो देह करणी लगाया। नाम गाया रे। सेवा भाया रे तारे। आहा, करताणी केरो सुरेश धन्य देवराया, ई मळो देह कारणी लगाया, नाम गाया रे तारे बिना झुटी छ मारी काया। कोनी काई? ई जो देह मळो छ आपणेन, ज्याने दिला देहदान, त्याचेच करावे चिंतन। चिंतन। जो भगवान आपणेन जन्म दिनोत महाराज, कसे सारू दिनो? आणि आपणेन वो टाइमेन मातारे उदरे माईती जना आपण भार कोनी पडे, जना वत वेला वेरे जना आपण भगवानेन हात जोडे। काई के लागे? घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधवया। हे प्रभु, हमनेन मातारे गर्भ माईती, हो, ये घाणे माईती हमनेन जल्दी भार काढ, तार नामेन विसर कोनी पडा। पण एके ठिकाणी साधू संत के, काई के लागे, आपणो कसो वेगो, सोहम शब्द भुलला, कोहम शब्द विकासला, मायने भुलला चारी जन्म। भगवानेन के हम तार नामेन भुला कोनी, आतेती भार काढ, हम सोहम सोहम किया, परंतु मातारे उदरे माईती भार आते साथ, ई कलियुगेर हवा लागते साथ हम सोहम भुलगे आणि कोहम कोहम केला, म्हणजे करा के लागे हम बेईमान वेगे। आपण भगवानेन हात जोडन आये ना हात पसारे लाग। हम कोनी के बापू तो। हम करा के, पछ हम ये बेईमान वेगे करते हैं। साधु संत के, याद है तो आबाद है, लेकिन भूल गए तो बर्बाद है गे। पछ वरे करता बर्बाद न व्हायचा है, करतानी हमारो शामराव फुफा आतरी 12 महिना जो कमाई करछ, पछ वो कमाई माईती हमारो काहीतरी भगवाने सामू वाटा जायचा है। भगवाने सा हम लाख रुपया जर कमाय, ओ माईती 10 रुपया हमार पांडुरंगेर पेटी माई जायचा है, अतरा वरे मनेर माई अट्टहास छ, करन भगवान संसारे माई आबादी रखाडछ। नाहीतर आपणेन जतरा दिनो वतरा आपण जर गरगापच किदे महाराज, तो आपणो काही गॅप भरावच काही भराय नी। परंतु ठेविले अनंते तैसेच राहावे, चित्ता असू द्यावे समाधान। धन्य देवा तुझी करणी, ठेविले नारळात पाणी। भगवान परमात्मा काही करछ। करताई चालू सेप्र हमारे रणजीत श्यामराव राठोड, हमारे भाऊ सामती मंडळीन 51 रुपये दिनो। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। ओरे करता भगवानेरो आपण जो आपणेन दिनो छ, ज्याने दिला देहदान त्याचे, आपण अतरा जो पार्ट दिनो, दोई हात, दोई पग, डोळा, कान, आपण सारी वात भरपूर दिनो, पछी आपण ओरे कामी पडीचा है। आणि जे मनक्यान एखादी वात कमी दे नाको, पछ कतरा पश्चाताप होछ। मन जर हात हानू रेतो नी शे, पछ म बी काई देख मस्त कार्यक्रम करतो, कोनी काई? ऊ नरे पछ कच ना आपण छ जकोण आपण काही हानू बेटेचा। पछ ओरे करता हानू न बेसीचा है आणि काहीतरी भगवानेर उपयोगी पडीचा है करता आणि आपणेन सुखे सारू फुफा अतरा तळमळ करछ। आणि ओ पंढरपुरेन जाताणी ओर अट्टहासेती हे करछ करताणी भगवान परमात्मा संसारे माई आबादी रखाडछ। कारण भजन केर छ, सुखे सारू कर तळमळ रे पंढरी न जाणू रे एक वेळ। सुखे सारू कर तळमळ रे पंढरी न जाणू एक वेळ। सुखे सारू कर तळमळ रे पंढरी न जाणू एक वेळ। ए ओ। आये जलमे मा जाणू रे पंढरी ना, विठ्ठल रखुमाई ना भेटे ना, चंद्रभागा मा करना हेळा रे पंढरी ना जाणू एक वेळा। सुखे सारू कर तळमळ रे पंढरी ना जाणू एक वेळा। आहो। सुखे सारू कर तळमळ रे, पंढरीन जाणू एक वेळ। वा, वा। आये जन्मेम जाणू पंढरीन, हा। विठ्ठल रखुमाईर भेटेन, वा, वा। आणि चंद्रभागाम करो न्हाण रे, पंढरीन जाणू एक वेळ। पंढरपुरीनच का जाव, हा। आणि वोत जान चंद्रभागाम आंघोळीच का करो, हा। ई साधू संत के। हा। पछ ओरे करता, आये जन्मेमा सुख मळछ, जन्मेरी बीमारी बळछ, मुखी नाम हाते माई टाळ रे, पंढरीन जाणो एका वेळा। सुखे सारू कर तळमळ रे, पंढरीन जाणो एका वेळा। ए आये जन्मे माई सुख मळछ, जन्मो जन्मेर बीमारी बळछ, मुखी नाम हाते माई टाळ रे, पंढरीन जाणू एक वेळा। सुखे सारू कर तळमळ रे, पंढरीन जाणो एका वेळा। हो, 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 हो। हा, करताणी ये भजनेन सांभळन रामलाल सिंह जाधव, वो हमारे रामभाऊ सामती 51 रुपया आणि संजय चव्हाण सातोना हमारे भाऊ सामती 51, दोई सामती 101 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। ओरे करता आये जन्मेम सुख मळछ, जन्मो जन्मेर बीमारी बळछ, हाव। मुखी नाम हाते माही टाळ रे, पंढरीने जाणू एक वेळ। परंतु एक ठिकाणी कारण आव जाव छ काई, हा, ज्याने विठ्ठल मात्र घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे। परत आजी काई के लागे, आपणेन सुख चावच, साधन पटेनी आणि दुखेरो कारण छुटेनी। हो, महाराज, काका, आपणेन सुख केन चावच? सेनच चावच, दुःख केनी चावच काई? चायनी। परंतु आपणेन सुख चावच, सुखेर साधन चायनी, साधन चायनी आणि दुःख तली भरो भी चायनी, परंतु दुखेर कारण छुटेनी। डॉक्टर जर आपण दवाखानेम गे, टायफल वेगो, डॉक्टर कच तेलकट खो मत, तिखट खो मत, मसालेर खो मत, आणि आपण खायच नी तर आपण मुंडो बलाय जावच। मुंडो बलाय गो तो पछ काई चावच काका? खेकडेर राबडी। हो, कोनी काई? पण अशे पद्धतीरो, हा, साधू संत के, काई के लागे, आपण काईतरी पथ्य सांभाळा। पण वात अशी की काका, एकणा एक डोकरीर दुखरो, डोकरीन आतरी ताप आवगी, 100 डिग्री ताप र, हा। ले जान डॉक्टरे टेबलेट मेल दिने, डॉक्टर तपास लिदो, डॉक्टर के लागो, अर छिचापरो, हमार काकी सरीक डोकरी र, हा। आणि दोई बेटा और असे, ओ के लाग, हमार डोकरीन ताप आवगी, हा। गडबडेती रिक्षाम घालन लेगे, आणि टेबलेट ले जान मेल दिने, डॉक्टर के लाग, अरे, हा। मातेन हात लगान देखो तो 100 डिग्री ताप छ के लागे, डोकरीन सलाइन लगाता आयेनी के लाग। हा। येना घडी गोळी खरावण लागे, अन ताप उतरे जना बस आपण ट्रीटमेंट दिया। हा। बस डॉक्टर साहेब के लागो, एखादी गोळी माई जर घर जर ले जान पराय तो ठीक छ काई, ओ के लागो, सलाइन लगार गरज छे के लागो, तापेर सोपा औषध छ के लागो। हा। एक बॉटल दे दिनो, हा। आणि उन्हें के लागो, जाओ के लागो, अब हाई बॉटल ले जाओ, हा। आणि घर ले जान परा दो के लागो, तम ताप उतर जाव छ। हा। पण ले जाय छ, पण डॉक्टर के लागो, चिठ्ठी लख दिनो, बॉटल लिया, आणि डॉक्टर के लागो, हाई बॉटल छ, घर ले जाओ आणि हलान पराव। काई के लागो, घर ले जाओ न हलान पराव। हाव। पछी रे, ओ ये दोई भाईर ध्यानेम कत आयो, लाय गडबड सरबड रिक्षा करताणी घर, डोकरीन बाजेप मेल दिने काका। हा। आणि एक भाई मुंडी सामती पकडो, हा। आणि एक भाई टांगे सामती पकडो। जवा डोकरीन हाला रे, जवा डोकरीन हाला रे। हा। मार वसंत काका सरीक माटी वतेन जारो। हा। उ कच, आये छिचापरो, काई हो के ला, डोकरीन का हाला रे छो? अय बापू, तू काई हमार मातो खारो छ के ला, हमार डोकरीन ताव आरो छ, आणि डॉक्टर केच के ला, हलान पराव, हलान पराव। अरे घेतला हो के लागो, डोकरीन हलार कोनी केवी के लागो। हा। उ केवी के लागो, औषध हलान पराव, सेवालाल महाराज की जय। पछ आपण हानू वे जावच, साधू संत आपण कच एक, आणि आपण सांभळलाचा थतर मतर। पछ वरे करता थतर मतर कोनी सांभळेर। हा। अंतःकरणे माईती भगवानेर भजन गावा। हा। करताणी प्रेम भावेती हरी गुण गाओ। ज्ञान गंगा घर आई ओ मनाओ। बोलो भजन चव्हाणेरो बाळ रे, पंढरी सुखे सारू कर तळमळ रे, प्रेम भावेती हरीरो गुण गाओ। ज्ञान गंगा घर आई ओ मनाओ। बोलू भजन चव्हाणेरो बाळ रे, पंढरी सुखे सारू कर तळमळ रे, भवराना जाणो एका वेळा। भावेती हरि गुण गावो, ज्ञान गंगा घर आई ओम नावो, बोलू भजन चव्हाणेरो बाळ रे, पंढरीन जाणो एक वेळ। प्रेमा विने भजन, नाका विने मोती, अर्था विने पोथी वाचूनी काय। जेर कन प्रेम छ, जेर बोलेर माई मिठास छ। हा, आपण काचानी प्रेमेती बोले तो उचन वडरो हे जको खना आच। असो भगवानेर नाम सुद्धा आपणो लेसारू मुख पवित्र लागच। प्रेमेती बोलणू लागच, सारी वात। हो, प्रेमेती भगवान सानिध्येर माई आवच। करताणी अतरा बोलताणी मारो कार्यक्रम आता समाप्त करू। कहा की जेणेकरून ई भगवान परमात्मारो नाम अति उत्तम छ मेरे सज्जनो। धन्य प्रभुजी तारी करणी, वेद हरगे तरी कळी कोणी। भगवानेर लीला अगाध छ मेरे सज्जनो। करताणी ई ज्ञान गंगा जो छ साधु संत भजन रूपे माध्यमेती, पोथी पुराणेर माध्यमेती आपणे आताणी लान छोड दिने। पछ येर माई आपणे, हाव, परली कडीन चलदार छ का आता डुबन मरेच आपणे हातेर माई छ वोरे करता। हाव, साधु संत के लागे। कारण म अतरा बोलताणी मारो कार्यक्रम समाप्त करू छु। तारे नामेती लाखो विघ्न टळा रे बापा, ई तिलके। अहो चंद्रभागा रे तीरे बहो दुनिया पोसे। नाम लेतुन मीरजेरा पीवा रे बापा, ई तिलके। आई तिलके वाला दुनियान पोसे। आहो पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।